चिड़ैया उड़ते ना उड़ जाई घोसल चिड़ैया उड़ते ना उड़ जाई घोसल चिड़ैया खोता हंसदी चिड़ै के केहू नहीं खेलत कि एक डारा पर से और डारा पर खोता लगा दे ई हमने के केहू नहीं जान जा आज रउआ घरे हम आइल बनी कल उनका घरे जाई के बा ई हमरा आज ना ई हमनी के आदेश भगवान जहां चाहेला ई 84 लाख जोनी में हमने के फॉर्मूला के बाद हमने के मनुष्य के सोने मिलेला कहे के बात हार्मोनियम के बजाई और कहे के बता के हो न जान कोरी मन पर कहिए बदल डेरा 10 बार एक का पीछे है सामने पंछी मन रहे के अचरज है गए अचंभा को 10 दरवाजे कौन बा 5 गो कर्म इंद्रिय 5 गो ज्ञान इंद्रिय जोन हमनी के 10 बार खुला बा आ प्राण हम के कब एमे से निकल जाए एकर कोनो गारंटी नहीं है ते ई ना जब प्राण निकले के होला तो ई ना देखला कि हम लोग पत्नी के घर से निकलत तनी के घर पत्नी के देश से कि कौन राजा के महल से निकलत तनी कौन मरई में से निकलत तनी प्राण जब निकले के होई तो भाई 200 द्वार खोला बा जो मन कर तो नहीं कर सकता कहे के बका